ब्राह्मण समाज से जो परदेसिया मन आप बोले हो, ठीक है, सूदखोर जो सूदखोरी करत रहिस हे, ओकर मन के गलती हवय, लेकिन वो ब्राह्मण जो यूपी से आए रहिस, ओकर मन के का गलती? अगर सूदखोर के आश्रय में, सूदखोर के आड़ में वो सब पाटा बिछाई वगैरह चलत रहिस हे, तब ब्राह्मण मन के का गलती हवय? मैं एक ठन उदाहरण, आजकल चंद्रहासिनी हो गए नाम हा, ओरिजिनल नाम शायद तुहू मन ला नहीं पता होही, ओकर नाम चंद्रसेनी दाई है। चंद्रसेनी मंदिर जब मैं गेंव, हमर पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के टीम गीस, चलो चंद्रसेनी दाई के पैलगी करबो, दर्शन करबो। वहाँ के जब मैं सीन ला देखेन हमन, तो मोला बड़ा कोफ्त होइस अंदर से, बड़ा अच्छा नहीं लगिस मोला। जूता चप्पल अउ नरियर बूच राखे के जगह में छत्तीसगढ़िया बाम्हन बैठे, अउ गर्भगृह में हम यूपी सेना हैं। त मोर महाराज छत्तीसगढ़िया बाम्हन पनिया चप्पल राखही, अउ यूपी अउ बिहार के मन, अउ अतेक होशियार हे यूपी बिहार के बाम्हन मन। त मोर पैलगी हे तोर चैनल के माध्यम से भैया हो, यूपी अउ बिहार में बहुत मंदिर देवाला हे, उहाँ जाके देवता धामी ल मनावव, उहाँ के देवता धामी के पैलगी करो। छत्तीसगढ़ के देवता धामी बर हमर छत्तीसगढ़िया बाम्हन मन बहुत पर्याप्त हे।